पैसा पैसा मेन रोड आम कंपनी जो अरे ये कौन जुआई पर बापू को फोन लगुच बापू जहाँ कहले बुझे ना भाई दया करके जो मैंने वीडियो कर जोटा बाड़िया वाला टाइम रे वीडियोटा काटी देबो आउ जो वीडियोटा हैला मां के आ पजेवा कथा एटा देखो भाई माने सब ड्राइवर भाई न छो हां ए गाड़ी के अटके देला ए गाड़ी के देखो अटकई देला मो मुंड जहाँ खाली पिटिक पका कौन कर भाई अरे भाई से रिलायंस पेट्रोल सामना रे ओभर ब्रिज ऊपर कहीं अरे पुआ ए ड्राइवरटा